आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री
आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ क्लीं श्री आद्यलक्ष्म्यै धनप्रदायै भक्तिप्रदायै सुतप्रदायै श्री महालक्ष्म्यै नमः।